जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के टाइम हो गे, शाम के 5 बज के 13 मिनट हो गे हे। अउ बर्तन साफ करके पानी भर के दे जस्ट अभी आत हव। पापा मन गे सोसाइटी चावल लिए ला, त चावल लेके आइस हे दे, ओखर नीचे में रखा हे चावल मन दे। अउ शक्कर मिलथे 1 किलो, त शक्कर ला भी मैं डाल दिया हूँ डब्बा में। अब जात हव मैं ह, थोड़ा से मुँह धो के आया तो तैयार हो जाता, क्रीम पाउडर लगा लेता। अउ दीदी ओती बर बाहर में कपड़ा घरियाथे चिंटू के साथ, ओदे चिंटू ओकर मदद करत हे। दिखात हव मैं बैक कैमरा से। देख, दीदी ला कपड़ा घरी करे ला यहाँ चिंटू घरी कर करके देथे। क्या कर रहे हो चिंटू? क्या कर रहे हो, जल्दी बताओ। इसको मम्मी, क्या कर रहे हो? हाँ? ओ दे दुर्गा आगे खेलाए बर चिंटू ला, है ना? कैसे रोत रहे दुर्गा? पैसा नहीं दिस तेकरे ले? हैं? अब बटकर लाइस ओमन ह? गे तो रहिस त लाए बर। लेकिन लाइस ना? दुर्गा को मैं मारूं? मैं मारूंगा दुर्गा को। नहीं, नहीं, मैं मारूं। हाँ, हाँ, नहीं मारूंगी, नहीं मारूंगी, नहीं मारूंगी। चिंटू को मारूं तो? नहीं। हैं? मेरा चिंटू है। नहीं, नहीं, मेरा दुर्गा है। हाँ, कोलिया है चिंटू का। नहीं। चिंटू गुरेला को, गुरेला चिंटू का है। ओके, बाय चिंटू, बाय दुर्गा। दुर्गा का अब मारूंगा, अब मारूंगा दुर्गा को। आज कैसे दुर्गा, दुर्गा कैसे रो रही थी बेटा वहां पे बैठ के? आप गए थे ना देखने के लिए दुर्गा को? कैसे रो रही थी बताओ? चिंटू आना, मुझे डंडी में मारा ना चिंटू। हाँ। कैसे मारा? चिंटू ने डंडी में सुहाना को मारा ना चिंटू। हाँ। ठीक, ओके, बाय। बाय चिंटू। ले दुर्गा, बाय बोल दुर्गा, तैं। बाय। अप्पा दे दे दुर्गा। हाँ। तो चल, अब मैं हो जाता थोड़ा से तैयार, क्रीम पाउडर लगा लेते, नहीं तो फिर क्रीम पाउडर नहीं लगाबो ठंडा के दिन हे, त बस मॉइस्चराइजर लगा लेबो, हो जाई तो। ऐसे तो 2 दिन हो गए ठंडा थोड़ा कम लगत हे मोला, त स्वेटर नहीं पहनों मैं, सिर्फ सुबह पहनता हूँ थोड़ा से, और रात को इसने बिना स्वेटर के रह जाता हूँ, नहीं लगे, काहे कि अंदर में तो दिन भर घुसे रहता, तेखर ले। ओती गाना चलत हे बगल घर में। क्रीम लगा हे पाउच। नाखून मन ला काट दे। बड़े बड़े बढ़वा रहिबे अउ थोड़ा बहुत टूट जाथे एक आध ठो ना, त अच्छा नहीं लगे। तेकर ले मैं सब ला पहले काट देथव, फिर एक साथ फिर सब ह बढ़ी। क्रीम तो लग गे, अब ओकर साथ हल्का से लगा लूँ पाउडर। हल्का से कहत कहत ज्यादा निकल गे, तासर रख दे हूँ। त हल्का से लगा लिया लिपस्टिक। अब लगा लूँ टिकली। कहाँ से टिकली? कंघी तो नहीं करो। हो गे बस, सिंदूर तो लगे छे, हल्का से लगा लेता हूँ। लग गे। हो गे मैं तैयार। कान के नहीं पहनों, घर में रहता तो नहीं पहनों, अच्छा नहीं लगे। अब सब्जी बनाओ के तैयारी। त सेमी ल मैं निकाल लेता हूँ, ठंडा होही थोकन, फ्रिज में तो गरम है, फ्रिज में तो ज़्यादा ठंडा है, तो थोड़ा सा नॉर्मल होही। और एकर साथ ले लेता हूँ आलू। एला मैं ह जात हूँ छत ऊपर लेके, वहीं ऊपर में ही काटबो। एती बर चिंटू आगे, बिस्किट निकालत हे। भैया पूछिस हे बिस्किट कहाँ है के, तो चिंटू निकाल के देवत हे। थोड़ा सब पता नहीं थे कामा कामा है। उसको नहीं खाएगा, उसको खा ले, चल। आकर। एकर साथ मैं ले लेता हूँ आलू। अब चला चलथन ऊपर, ऊपर से काट के आबो। पहली मैं धनिया और मेथी तोड़ के ले आता हूँ बाड़ी ले। म्याऊ, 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 म्याऊ। भोगू कुलिया रे। तो यदि अभी मैं जाता हूँ बाड़ी में लाए बर। धनिया ह तो हवय, मेथी थोड़ा बहुत होही, लेकिन फिर भी आज के सब्जी के पूर्ति निकल जाही, काहे कि कल तो मार्केट है, तो पापा जात रहिसे अभी हटरी लाए बर, लेकिन मैं मना कर दिया हूँ, अभी बर हो जाही, कल ले आबे ऐसे कह के। कल बाजार है तो बाजार ले। तो चला मैं टोर लेथव पहली मेथी, एहू साफ करे ल पड़ही, साफ करके हम कुछ कुछ लगाए ल पड़ही। ऐसे ओती बर तो दे धनिया कती बर मेथी भी लगे हवय, फिर भी ओको साफ करके कुछ कहीं लगा दी लाल भाजी वगैरह। तो चला मैं टोर लेथव पहले, ओकर बाद फिर आपसे मिलूँ। त मेथी तो टोर लिया, अब आगे हम यहाँ धनिया टोरे बर। देखा दे कितना सुंदर है सरसों के पूरा फोटो खिंचाए के लायक। अब धनिया तोड़ लेथव जल्दी से मैं। हाँ, मस्त हो गए धनिया, एक नंबर खाए के लायक। सुहाना, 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 सुहाना है अपन बाड़ी में। अब मैं अपन बाड़ी बोल चिल्लात हूँ। देखे हाँ तो का करत हव? ए दे सुहाना, देन भाभी धनिया कहत हे, ओई मेर ले। घर में आबे त मिलही। हाँ संगवारी हो, नहीं दे, नहीं दे रहन ओ दिन पालक भाजी, बता, दे रहन के नहीं? हाँ, दुर्गा एक श्वेता लेकिन मत कूदो मेर ले, चिल्लाही फिर। देखा कैसे कूदत हो मेर ले। ते दे मैं आगे धनिया मेथी तोड़ के, अउ दीदी ह लेगे हेवय का कहिथे सेमी अउ आलू ला, ओई मेर अभी वो निमारत हे। अउ मैं लेके जथों एक ठो बर्तन ओला रखे बर। ए बार वो धोवत बनही काहे के, तेखर ले। ए दे, निमेरा से कर। एमा शंभू राजा घुस रहे, ए दूनों सेमी मा। देखा, ये दे बाहिर ले दे सुघर है ना, ये दे। हाँ। अउ अंदर में देखा, दिखा दे। हाँ, किरवा घुस रहे, घुस रहे, हाँ। अउ देमा दिखा था, शंभू राजा। हाँ, केस। हाँ, दो ठो एमा। एखर लिए सेमी ला इसने तोड़ तोड़ के मत रख दे करा, एला अइसना चीर के ना देख ले करा, पहली चेक कर ले करा, ओखर बाद रखे करा। अगर उसने टोर के रख दिहा ना, त पता नहीं चलही कि एमा का हे अउ का नहीं हेवय। अरे देखे, बाहर ले एतका सुंदर दिखत हे, अंदर में ओखर कीड़ा रहिस हवय। तो चला, पहली एला निमेड़ लेथन, ओखर बाद फिर आप मन से मिलबो। चिंटू, चिंटू, कहाँ गए थे? कहाँ गए थे? जल्दी बता दे पहले। आप लेके आए हो ना इसको, इसको लेके आए हो ना दे। नमक। क्या है ये बेटा? क्या है ये? बोलो। नमक। कौन लाया है? चिंटू। कहाँ से लाया है चिंटू? उधर किधर? इधर। हाँ? इधर। इधर किधर? इधर। इधर किधर? इधर। इतर, इतर कहाँ थे वह? कोलिया, लेगबे चिंटू ला, जात हे ऊपर। ये देख, कटा गे सब्जी, अब चला। टाइम तो होगे बनाए के, काहे चिंटू जल्दी खाथे ना, त बना लेथन। तो संगवारी हो, पहले अब मैं दिया के तैयारी कर लेथंव, ओखर बाद फिर खाना बनाहूँ। तो सबसे पहले तो टुकनी कहाँ है फूल वाले, चिंटू के डर में ऊपर में टांगे टांगे रहिथन। तो पहली मैं हा फूल चढ़े हवय, बासी हो गए, तो सब फूल ला पहली निकाल लेथंव भगवान म के, ओखर बाद फिर दिया लेगहूँ और दिया लेग के फिर बाती लगाहूँ ओखर। फूल मन निकाल दिए। ये दे दिया, एक ठन बाहर में होही, दोनों ले आथंव। तो ये दे ले आए दोनों दिया ला। अब चले हम बाती लगा के रख देथंव, त फिर 6 बजही तब जलाबो। तो संगवारी हो, दे सेमी आलू के सब्जी बन गे हेवय, रसा वाले। अउ एती बर भात भी बन गे, अउ पसा डाले हंव, लहसुन के पूरा छिलका मन उड़ाए हेवय। अउ एती बर पानी भी चढ़ा दिए हंव, गरम पानी। अउ एती बर मैं तलत हंव अभी भांटा ला, सफेद भांटा हे, एला मैं तलत हंव, ओखर बर मसाला ये भी। अउ एती बर आटा भी सान के रख लिए हंव, पापा, अतुल अउ मोर बर रोटी बनाए बर। तो संगवारी हो, सब्जी बन गे, भात भी बन गे, पानी भी गरम हो गे, अउ एहा भांटा के भरता हे, एहू बन गे दे। अउ अब बचे हे रोटी, तो रोटी भी अब मैं जात हंव बना लेथंव जल्दी से। तावा चढ़ा दिए हंव, गरम होही, एती बर बनाहूँ जल्दी जल्दी, ओखर बाद फिर खाना खाबो। त सुबह के राम राम संगवारी हो। अउ अभी सुबह हो गए, सुबह के मतलब 7:30 हो गए मतलब। अउ मैं जात हंव खाना बनाए ला, काहे कि आज भैया जाही ना अपन ड्यूटी में, त खाना खा के जाथे, त बनात हंव जल्दी से। त मैं का बनात हंव आज, दाल चढ़ा दे हंव अउ करेला अउ आलू के भुंजिया अउ भात। वो नाश्ता करके नहीं जांव कहिथे, रोटी सब्जी वगैरह खा के नहीं जांव कहिथे, तेखर ले खाना ओखर बना देथन, खाना खा के जाही सीधा। तो चलो पहले जल्दी से मैं बना लेथंव, ओखर बाद फिर आप मन से मिलहूँ। तो ये दे संगवारी हो, अभी हमन आ गए हन छत म धूप तापे बर। बाल ला धोए, नहाए नहीं हंव, बाल बस ला धो लिए हंव अउ एला सुखाए बर आ गए हंव। जाके फिर थोड़ा देर में नहाहूँ तेखर लिए। चिंटू अउ दुर्गा, चिंटू पढ़ाई करत हे ना बेटा? अउ खुद पढ़ंता हे मोर बेटा, पढ़ंता। बड़े हो का बनबे बेटा? काय बनबे रे? ए पढ़ंता। डॉक्टर बनहूँ कहिथे। नहीं, डॉक्टर नहीं, पुलिस बनही। क्या बनेगा बेटा बड़ा होके? पैसा 50,000 मिलही। दुर्गा ल पता भी हे कतका पैसा लगही, तेना। एती बर दीदी ह बैठे हे रे। हाँ, संगवारी बाबा। ओ तो बेटा, ईगल, ईगल, ईगल। ओ देखो, ईगल आया, ईगल। नहीं, चिंटू है, चिंटू है, चिंटू है, चिंटू है, उड़ा है उधर। यहाँ पे डाल देते हैं। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार इसने बनाए रखिहा। तब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।